संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर एक नया व्लॉग में। त कैसे हो संगवारी हो, अपन काम बुता कैसे रहथे, कमेंट करके जरूर बताहू जी। और भाव्या बेटी रोवत हे संगवारी हो, उतार न कहिके। देखो कैसे, देखो कैसे बदमाशी करत हे यार, दे उतरे वाला, घूमू जाहूँ कहिके। उतारो, उतारो, उतारो। ऐसे एकदम रेडी हो गए संगवारी हो, घूमू जाहूँ कहिके। और सुबह स्वेटर पहिन के नानी घर जाबो कहिके रोथे। आ तो, आ तो भाव्या, आ ना। चल तो संगवारी मन ला गुड मॉर्निंग गई। आज के व्लॉग में सुबह सुबह शुरुआत करत हो संगवारी हो। हाँ, का है? टूट गई बेटी चैन। पहनेगी? पहनेगी? जय जोहार संगवारी हो कही तो। हाँ, कहीं पहली एती एला छोड़। चल संगवारी मन जय जोहार के। जय जोहार के देना। ओ, ऐसे कर दे, ऐसे, ऐसे, ऐसे। आऊ, आऊ, आऊ। अरे, नौटंकी। टाटा। टाटा। जा अब खेले ला, अबे खेले बर जा। आ, आ देखा था भाई, तो संगवारी मन ला देखा। सुबह सुबह जाही घूमू। चल जा, चल जा। मैं नहीं जाऊँ। जा, जा बेटी। वो वाले सामने घर में जाही संगवारी हो, अपन सहेली साथ खेले बर। चल जा, जा अपना काम बुता करहूँ जी। चल जा ना। कैसे करथे संगवारी हो बता, मैं एकर सामने में बैठे रहूँ त खेलही, अउ अगर नहीं बैठे रहूँ त रोवत रोवत आ जाही मम्मी मम्मी कहिके। ना बेटी? हाँ? हाँ? चलो बने रहो आज के व्लॉग में, का होने वाला है कुछ पता नहीं है। कैसे हो भैया? हाँ, आना था, आना था। चलो बाय बाय, बने रहो आज के व्लॉग में। बाय। ओ। सुबह सुबह ला अपन पापा मेरा फोन लगा रही संगवारी हो। का बोला, का बोलत रहे भाव्या? हाँ पापा, हेलो। हाँ, हेलो पापा। आइसक्रीम लाना। हाँ, गुपचुप। पापा आइसक्रीम अउ गुपचुप कहाथे। आइसक्रीम अउ गुपचुप लो इसने कही। अउ चॉकलेट? हाँ? चॉकलेट? ले तो अब फिर से कह दे, चल। हेलो पापा। हाँ। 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 अब हो गए? हो गए। हो गए। टाटा कह दे संगवारी मन। टाटा। थोड़ा देर बाद मिलबो कह दे। हाँ? टोपी? पहन निकाले टोपी। अच्छा पहन ना। निकाला? हाँ, निकाल ना। चलो संगवारी हो, बने रहा व्लॉग में, मिलथन। टाटा। थोड़ा देर बाद अपन काम उम ला खत्म करके ना हम। हाँ, चल, चल, ठीक, ठीक, चल जा, जा घूमू जा भाई, हम काम करबो। संगवारी हो, देख सकत हो, अभी मैं बनात हव लाल भाजी अउ मसूर के सब्जी, टमाटर डाल डरे हव। अउ एती बर बनत हे मोर खाना, एक झन के लिए नहीं जी, दो झन के लिए, काबर भाव्या अउ मैं दोनों झन हन, है ना। तो अभी थोड़ा से बस बचे हवे संगवारी हो, बनने वाला हवय। अउ भाव्या हा गे हवे खेले बर। चलो दिखात हव कहाँ गे हवे तेला। वो दे, वो पेड़ पौधा वाले घर में, वहाँ ओकर एक झन अउ सहेली रहिथे, ऊपर में अभी खेलत हे संगवारी हो, छोड़ के आए हवं। तो चलो आप मन से मैं थोड़ा देर बाद मिलहूँ संगवारी हो। अब काम बुता निपटा लेत हव मैं हा। अभी हमर कुंदरू फरे हवय, तेल तोड़हूँ। आज नहीं तोड़हूँ, कल तोड़हूँ, कल। बने रहो व्लॉग में। त संगवारी हो, लगभग शाम होते ही लइका मन आ गिस हे सोहर नाचे बर। त देख सकत हो, मस्त गाना गावत हे अउ नाचत हे। त चलो, आप मन एकर सोहर नचई ला ओरिजिनल आवाज में देखो, बहुत अच्छा लगही। तब तक ओकर बाद मिलबो जी। कल गे रिहिस का ना जी? जावा, बाय बाय। बाय करत जावा। बाय कर दे भाविया। ये तो फोटो नहीं खिंचाइस हे। तुहू मन नाचा न जी, तुहू मन नाचा ना। थक गए का जी, थक गए हो? हाँ गा, बिचारी हो, सब घर नाचथे। जावा रे मानसी, तुहू मन नाचहू। चल जा मानसी। नहीं कहा थे, ता जा रे तान्या। आने आने गाना गाथे, हमर घर आने गइसे। हाँ? जाना रे, त देखत नहीं, चल। ए, वैसे, वैसे देख। अच्छा गाथे ना। जा, नाचो। जा। जा, कहूँ जा। अम्मा बोलो। और बच्चे? अम्मा बोलो। तो दुल्हिन बन गे ना वो। थक जाथव ना जी, दिन भर नाचथव तो। के बजे निकलथव घर ला? के बजे निकलथव? हाँ। एक टुकनी मिल जा। त के घर जाथव? के घर जाथव अभी? रात के होत। हाँ, हाँ, रात के होवत ला। जल्दी निकले करा, 3-4 बजे स्कूल आथा तेकर बाद। हाँ। अब जावा ना तुमन, तुमन अपने तुम बांटो। खीर बनात हव? कोन बनाथे? तुमन ला आथे बनाए खीर? हैं, खुद बनाथन का बे? बने गा, लइका मन बने लगथे अब। त संगवारी हो, रात होवत तक ले लइका मन ह एदे सुआ नाचत हवय। दो तीन दल के आ रहिस हे संगवारी हो। त चलो एकरे साथ अब नेक्स्ट ब्लॉग में मिलथन। आज के ब्लॉग में इतना ही। टाटा, बाय बाय। अपन अपन ख्याल रखो, मस्त रहिहो। कैसे लगिस वीडियो, कमेंट।